कान में छेदा करा के आ खाली लड़का लड़की के गीत फोन लगाओ 9400 उठाइए ना सुदर्शन में ढुका क्या है ये खाली यार बैठ हे अलबुरुनी तू ओठ रंगवा के उठलाली लगा के घूमो मोछिलवा हम एगो गीत गाता नहीं बाबा दुनिया का कोई चीज ओभर नहीं नारायण बाबा आपका फरमाइश दुनिया का कोई चीज ओभर नहीं है ओभर करेंगे तो ओभर हो जाएगा खाने के लिए हम लोग खाकर जीते हैं 250 ग्राम खाते हैं 3 किलो खा के देखिए ना भग देना काम खराब हो जाएगा घी बढ़िया चीज बता का बा 1 चम्मच 2 चम्मच 50 ग्राम पचे खाइए सब बाबा इन्हें किन का लिखा घी बढ़िया बता 3 लोटा पी ली 6 लोटा बिक दे कोई भी दुनिया का सामान ओभर होगा गोबर होगा लक्ष्मण रेखा लांघम तरावन हर ली यहाँ शिक्षा बा हमने के लोग कहले कि शराब खराब ना सब बाबा ना शराब खराब भैया कुछ कहते चाहते नहीं कहा शराब खराब नहीं है हमने के बिहार में नीतीश कुमार जी बंद कर देनी शराब खराब नहीं है शराब खराब रहता गार्जियन तक गवर्नमेंट अपना फौज को पीने के लिए इशू नहीं करता नहीं शराब एक दवा है समुद्र मथन में निकला 14वां रत्न मधुआ नाम से जाना जाता था आज शराब के नाम से जाना जा रहा है शराब खराब नहीं जो शराब पियता नहीं तो दवा पियता नहीं उनका फायदा करी खराब कब हो जाई जेकरा के शराबवा पिए लागी ना वही घड़ी शराब खराब हो जाई इंसान अगर शराब पी रहा है तो ठीक है यार जेकरा के शराब अगर इंसान के पीने लगा वैसन शराबी के 3 फायदा वैसन शराबी के घर में कबो चोरी ना होई जी कैसे राम निवास बाबा वैसन जेकरा के शराब पियता और शराबी के घर में चोरी ना होई पियही में मेहरारू के लुगरी गेठरी चौखट के मारी मोटरी सब धन संपत्ति खेत जायदाद घोड़ा गाड़ी सब बेच देनी त गार्जियन चोर पूर्वक ना है कि माटी चोरावे हमने के सबसे बड़ा सौभाग्य के बात बा अजीत हलचल जी 2 हाली से आवत नहीं हमने के बढ़िया ब्यास खोज के लिए आइले अच्छा नो एकरा पहले वहां के लिए निकाना हो रहा है निर्मला जादव जी उहों के जहाँ तक ले रहनी अच्छा रहनी रहुओ खूब बढ़िया बानी भले वहाँ के कम गाई चाहे ढेर गाई लेकिन यहाँ लिए आई ले जेकरा के चुनिए के लिए आई अजीत कलाकार है ना गार्जियन अब देखी दूसरा शराब का फायदा के ओकरा पर कुकुर ना भूकी वो कैसे पी के चलल में हां कुकुर देख लेला वो कहते सुन मरबू के हमरे लखा महुआ हो जाए कुकुर दुम दबा के भाग जाए कि बाप से भेंट हो गई तीसरा फायदा कोई शराबी के बुढ़ारी ना देखिए जेकरा के शराब पिए लागल शराबी बुढ़ारी ना देखिए कैसे जवानी में पीते पीते दोनों किडनी ले गई तो सब कोई लालू यादव की बेटी रोहिणी चार्ज ना की किडनी देके उनका जिंदा खो दिया वैसन जब शराबी हो जाई गार्जियन पर घर में कलह कैसे हो जाई तनी देख ली पर घर बर्बाद कैसे हो हाय लीजिए प्योर महुआ है दम प्योर देसिला पानी मिला जिला में करंगबाज है जिला में हम रंगबाज हम कौन मार गया कौन है यार महुआ पीले बनी हम तनी दारू ले ले बनी जा तनी मेहरारू से कहे कि हमरा के तनी मुर्गा बना के खियाओ प्राण प्यारी है प्राण प्यारी अरे हमरा के मुर्गा बनाओ मुर्गा का कहला मुर्गा खाएगा मुर्गा खइबा हां आ गइला दारू पी के हां बाप रे बाप हमर छोट लइकन बा हम छोट लइकन छोड़ के आ तारा खातिर आधी रात में मुर्गा बनाई
हम मुर्गा उर्गा ना बनाई। बनाए पर तो मुर्गा ना बनाइबू तो हमरा के बेइज्जत करता रह। सुना हमरा भी पैसा ना रहले 100 रुपया में ले ले बनी महुआ हमरा के ललका पिए के मन बा हमरा के पैसा दे पैसा पैसा दे पैसा दे दी। हां मैं पैसा तो दारू पी गइला। हां हमरा लगे पैसा उसा नहीं खे। हमरा लगे पैसा उसा नहीं खे। पैसा नहीं के तो सिकरी दा बेच के दारू पिएगा। हम खानदानी मर्द हैं जेते में पी के सब और आएगा लांगा में नाम लिखवाएगा। सिकरी दे सिकरिया दे दी। एगो नैहर के निशानी हमर सिकरी बाचल बा। हां के देले बा हमर भाई। हां नसीर और सिकरिया दे दी। हम सिकरी कुरी ना दे। सिकरी ना देबू ए तोर नैहर के हां कान के नैहर के हाथ के घड़ी नैहर के कुछ दिन में काबू को 3 गो लड़का के जन्म हमर नैहर के दाल भी न भात के भतार भी न रात के काट धावे घर आगा देला वो रहनवा भीतर के धनवा मिलल बाया बेची देल बागहनवा ई कंगाल कइल बाट पिके मारला सजनवा दहिया लाल कइल बाट दहिया लाल कइल हमरा पिए के आदत हो गइल बा हम पियब ना त जियब कैसे हां समाज में हमरा के मेहरारू मरद करी हम कैसे जियब हमरा पिए सुन हम सब पिएगा कौन माई के लाल हम करोगेगा कौन है रे हम दारू पिएगा पिएगा तारी पिएगा पिएगा गांजा पिएगा पिएगा चरस पिएगा कौन रोकेगा रे सब पी जाएगा। हां बाप रे बाप गाना गुड़िया तो बेच के पिए गइला। हां
खेती बाड़ी सब बेच के पिए गइला घर में कुछ नहीं के बाचल हई 4 गो बाल बच्चा सबके नानी घर भेज दिया हई 4 गो बाल बच्चा कैसे जिया सर तोर बाल बच्चा भाड़ में जाए हम दारू पिएगा जब पी के तारी रोज रतिया के बेला होगा जब पी के रोज रतिया के बेला हमारा नारायण बाबा रुपया देने की पिया ब्यास पिया बिना चिकना के दारू पिया दर नारायण बाबा हमरा के मेरा रू मारत तारी हम पिया के हमरा आदत हो गइल बा पिया के हमरा आदत हो गइल बा जब मारिया ललका हिच फारल दहिया के सारी हिच फारल दहिया के सारी नारायण बाबा हमें कर मुंह ना देखो हमरा के मारत हम तोर मुंह ना देखो हमरा के गार्जियन रामनिवास बाबा हमरा के मेरा रू मारत हम मरत है हम मुंह ना देखे में करो मास्टर मुना कोइले सुना ई कंगाल कोइले बाटे पिकम मारला सजनवा दहिया लाल कोइले बाटे दहिया लाल कोइले बाटे बाबा पिकम मारला सजनवा दहिया लाल कोइले बाटे सुदर्शन जी तो हमने के घर में झगड़ा लगा दिले बड़े हम मान लीजिए हमनियों के पी के जाए से तो ये नु दशा होई कहाँ बड़े अजीत हलचल हाँ हमनी के तो पिटवावे वाला काम अजीत हलचल लगवा दिले बड़े हम ना मुंह ना देखम बाबा नारायण बाबा ओ हम कर मुंह ना देखम हम ज्यादा नहीं हम अपन केनो चल जाए हां पिक मारे लाल सजनवा दहिया लाल कोइले बाटे दहिया लाल कोइले बाटे पिक मारे हम तोर मुंह ना देखम अरे जाए द लड़ा झगड़ा मत घर में आवे करो मुंहवा देखा हूं एकर मुंह ना देखी तोर माई के मुंह देख के हम जिया बाबू रंजीत का कह देलन बाप रे बाप रामनिवास बाबा एकरे नाम है पत्नी दारू हमरा के पगला देले रहे अब के कुछ कर लेती हम आन में हो गई रही बगे हमरा के गोड़ हाथ पर के ले आई अपन घर के पतन होके से बचा लेलस ओकर नाम है पत्नी बढ़िया कहलो हमरा के गोड़ हाथ पर के ले लो बाकी नारायण बाबा है रामनिवास बाबा अशोक बाबा इतना बढ़िया बढ़िया लोग बा इन लोग के सामने हमरा के बेइज्जत कइले बारे बाप रे बाप चुप हो जाइए चुप हो जाइए चुप हो जाइए चुप हो जाइए चुप ए राजा जी रवा के पहले ही से तबीयत खराब बा रोजे रोजे दारू पियतानी कुछ हो जाता तो हम कैसे जियब आई 4 गो बाल बच्चा कैसे जी हसन
ऐसे खत्म करते नहीं करके अजीत भाई के टाइम ऐसे कहे के भाव आ गइल बा देखी तो मेरे हारू कैसे समझली